quickly we rushed. The local Goa State Fire Brigade, they also came to the spot. The Naval Fire Brigade, they also came to the spot. And the fire brought under control. There are no any casualties. Sir, किती गुजर लावलेलं? There are some lighters and scissors, plastic material which has caught fire. So for the inquiry is in progress. एअरपोर्ट एक्सटेंशन बोर्डा किती उजे पडल्यानं सांगितलं त्यांच्यानी. हांवें 22-25 कॉल येयल्ले ते आनी हांगा सगळे लायटर बिल्टर तेंच्यानी दम केल्ले ते दम करून ताका उजो पडले लायटर बिल्टर ते स्फोट जाताले. त्याच्या पयलीं आमची नेवीची गाडी असली कार्बेट तांच्यानी गोळ्या पाडलेले मागीर आमी पाडलेले JCBन हे करून स्पीड केले ते ऑलरेडी कंट्रोलान येयले. हय एअरपोर्टाक लागीं आसले. हय एअरपोर्टाक लागीं आसता. यहाँ पे वो लाइटर में हम इधर आए थे जब आग लग गई थी। लाइटर था वो। किधर से लाइटर आया था वो? इधर पहले से था वो, पता नहीं किधर का है वो। एयरपोर्ट के बस था लाइटर, हो सकता है।